देखे में कि रे मुँह ना तोरा मुआवे के रहला तो हमनी से कहे काहे खातिर मुआव तरिस का ओकर गलती रहला तू काहे ओकरा का मुआ देलिस तोरा अपना लइका सन के तो उनको तरस नाइल कि तू गोदी में लइका बसन कहां जाइए सन हम मरला के बाद लाश पर दोनों लइका रो बता सो जा कुछ नहीं यार क्यों नहीं के छोड़ के जाके पोस्टमार्टम कराओ तो सन घरे हमर दोनों लइका हो जा तोर बता सन के कुछ नहीं आने के गांव में के मेहरा रे फोन कैली कि दोनों लइका रोता सन आके ले जाई लोगिन तब हमर भाई जाके ले जा से लेके हमर लइका सन के दोनों रामू तभी ना तोरा तन को दया ना मेरे रहिया आय 3 मंगल बसन संजय विशाला पियुषवा और कुछ ना तू अपने लड़का सन का मुंह देखती काला जान लिस रे हत्यारा साला कुत्ता कमीना समका का बिया मारे तो पानी से शर्म बचलो इनु तो जाके कहीं डूब के मर जाइए अपन चेहरा मत देखइए हराम ज्यादा जहर खिया के कइले बड़ा सन हां जहर खिया के कैसे खुदे फोन कइला सन तो चाल चलन खराब रहला पेट में बच्चा लेको कर चाल चलन खराब रहला पेट में बच्चा लेको चाल चलन खराब हो गईला तो छोड़ दी मानसिकता बा तो जान लेबे के केकर हक बाटे घर से निकाल दे तू मत राख जान तू काहे ले लेबे काहे के उ जान ले ली ना मिली मेहरारू 1000 गो मिली एकर मतलब ये न बाकी माई ना मिली मेहरारू के छोड़ा चल मुआवा चल मेहरारू तो मिलत जाइए सन दोसर बियाह हो जाइए एकर मतलब ये न पति छोड़ चुकल बाड़े और ओहे जौन पति छोड़ले बाड़े वही पति के भाई से इहे के खास बहन के शादी भई रहला मतलब कि एगो परिवार में 2 गो सगा बहन से 2 गो सगा भाई के शादी भई रहला एगो भाई जौन बा अपना पत्नी के छोड़ चुकल बा जौन पत्नी हमरा साथे बानी और दूसरका जौन भाई बा अपना पत्नी के मतलब कि यहाँ के बहन के हत्या कर देले बा जहर दे करके बातचीत करें का नाम पड़ी अपन नेहा गुप्ता नेहा नाम पड़ी राउर कब और शादी भइल 2008 में 2008 में अच्छा 2008 में शादी भइल राउर पति रउरा के कब मतलब छोड़ दले 1 साल पहले 1 साल हो गए 1 साल अभी बीता था हाँ, 1 साल माने कि 2023 चलता मई चलता 2022 में रुपया छोड़ 22 में हाँ 5वां महीना में 5वां महीना में तकरीबन 1 साल हो गए हाँ तकरीबन 1 साल आ शादी कब बताने भाई 2008 में 2008 में शादी भइल तो काफी लंबा समय तक ले वालों साथ में रहल बने हाँ साथ में रहल बानी ऐसा ही झगड़ा तकरार करते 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 14 साल बीत गए अच्छा 14 बरिस के बाद ऐसा का स्थिति आयल कि राउर पति रउरा के छोड़ दले और रउरा ही पति के भाई रउरा बहन के हत्या कर दले माई बाप के सिखाला में भाई के सिखाला में अब बताई हस्बैंड कमाई तो में पत्नी के तो चाहबे करी लइका फैका खातिर अपना खातिर और अगर पत्नी मांगती है तो का गलत करती है पत्नी पति से ना मांगी खर्चा तो केकरा से मांगी अब वो अपन कमीनी सारा भाई के देत रहन जितना भी कमातलन भाई के लगे भेजतलन हमार लड़का गांव में घूमतलन हम बोलते एडमिशन कराओ लो ना कराओ तलो ये बात के लेके झगड़ा भइल आ एगो और हमार दियादिन रही है उनको हस्बैंड से पैसा मांगनी भाई सब कोई के बना के खियाओ तनी करत तनी तो सब कोई के फर्ज भेल कि हमरा के देखे के हमार लड़का सन के देखे के यही बात के लेके झगड़ा बोल के खियाओ तनी तोरा लड़का सन के भी करी हम ना करें तो हम कहे बना के खिलाई यही बात के झगड़ा भइल मारपीट करके हमरा के यहाँ फेंक गइलन छोड़ गए हाँ ये छोड़ गए एगो बात बताएं का नाम अपन बतानी है नेहा गुप्ता नेहा जी एगो रउआ के बात बताएं हो सकता रुआ सुनम तो थोड़ा सटपटा लागी दुख भी होई रुआ नाराज भी होके लेकिन वो लोग से भी हमरा बातचीत भइल टेलीफोनिक सुबह में वो लोग कुछ और बताओता वो लोग रउआ लोग इनके ऊपर आरोप लगावता हाँ का आरोप लगावता माने ये उल्टा सीधा आरोप लगावता कि ऐसन वाला वो लोग के चाल चलन ठीक नहीं है तो अब ये ना करी उल्टा सीधा आरोप ना लगाई तो बची कैसे नेहा जी 14 साल बीतल कैसे ऐसे ही लड़ाई झगड़ा करते करते मारपीट करते छोड़े के रही तो 1 साल में और पति छोड़ देते देखिए वाजिब सवाल बा रुआ तो सवाल के सामना करे के पड़ी 1 साल में छोड़ देते 2 साल में छोड़ देते 3 साल में छोड़ देते और रुआ तो उनका के नहीं में छोड़ ले रुआ तो सब दुख तकलीफ काट के 14 साल घर में रहल बानी नु ये बात के मतलब का भइल कि माई ना मिली मेहरारू 1000 गो मिल जाई हमरा के समझाम थोड़ा के बोलले बा उनकरा महतारी के तकिया कलम रहला हमेशा ये बकी हन कि देख बेटा माई ना मिली मेहरारू 1000 गो मिली तो मेहरारू 1000 गो मिली से लेकर मतलब का भइल मेहरारू के मार के निकालत रहा खपावत रहा 1000 को मेहरारू आवत रही हम करत तनी लात जूता सहतन तो ठीक बा पैसा मांग दनी तो खराब कर दनी ये बहुत अत्यंत पाके आ तब हमू लड़ाई छेड़ देनी है कितना सही कब तक लेके वो सही लड़ाई छेड़ के कार हुआ आग नहीं के और पति छोड़ गए जी वो छोड़ गइलन और हुआ फिर जाए के प्रयास ना करी के तर प्रयास करी हम सोचनी क्या के बोला के ले जाई हम 6 साल हो गए उनकर शादी भइले रवा से छोटी और बहन रहनी हां हां तो रवा देवर से शादी भइल हां देवर से शादी रवा बहन के शादी रवा देवर से भइल हां तो शादी रवा बताओ तनी कि 2006 मतलब 6 साल भइल 6 साल शादी भइले तो 18 में शादी भइल और हमरा बुझाता कि ये साल उलो मार दी हल्लो कारण का हो सकेला पैसा के लालच आ गइल एगो बुलेट खरीद ले बुलेटवा उनकर जान ले गइल है बुलेटवा ओकरा चाही के बुलेट खरीदला
भाई हमार बुलेट खरीदलन अपना 100 के खातिर, तो उ मांग दिलन। जब ये बुलेट खरीद के आइल ना तो ये फ़ोन करके देखैली वीडियो कॉल पे कि देखी जी हमार भाई बुलेट खरीद के लिए आइल बड़न। बस बोलन कि बुलेटवा हमरा के मंगा दो, हमरा चाहिए, हमरा लगे गाड़ी नहीं कि हमरा के बुलेटवा मंगा दो। तो उ बोलली कि अपना खातिर खरीदले बड़न, कहाँ से मंगा दी। तो भाई से के लगे फ़ोन आइल कि बुलेटवा यार हमरा के दे दो। तो बाबू कहलन कि ठीक बा दिया, ई समय थोड़े ना खत्म हो गइल बा, हमार दिया तो हम बुलेट कसवा देम जरूर। ओकर बाद ये कांड हो गई। मने रउआ लगता कि बुलेट खातिर काम होइल बुलेट बा। मंगले बड़न, बुलेट मंगले बड़न। हमहू सुनले बानी फोन पर बात कइल। इन जौन रनी है वहाँ के हत्या भइल बा, वहाँ के कोगो बाल बच्चा वहाँ के देश है। उनकरा 3 गो रहे, एगो के पहले ही मार दिहलो, इलाज ना करौलो, तबीयत खराब हो रहे तो। आ 2 गो बाचल वालो, एगो होदे बड़न बेटा, एगो और बेटी बड़ी 3 साल के होदे बड़ी। ये अच्छा ये बाड़ी ये बेटी है। हाँ, आ एगो पेट में 7 महीना के बच्चा रहलो उनकरा। पेट में 7 महीने के बच्चा मैं 2 महीना के बाद डिलीवरी हुई तुमकर। मार देलसन ओकरा, मार देलसन। तोरा बहन के मार देलसन। तो पेट में बच्चा रहते हुए मार देलसन। मार देलसन। अच्छा उनका देश है, अभी 2 गो बच्चा बड़े सन। हाँ, कौन कौन? एगो है बेटी भी है, एगो बच्चा कहाँ बा? एगो तो पीछे बा खड़ा। अच्छा एगो बच्चा बा खड़ा, देख सकता नहीं कि आ एगो है बेटिया बेटी है, मतलब कि एगो बेटा एगो बेटी के रहते हुए पति जौन बा अपना पत्नी के मार देले बा, मतलब कि यहाँ के सिस्टर के मार देले बा। एगो भाई तरवा सबके बार बार बताओ तने कि अपना पत्नी के छोड़ देले बा, आ यहाँ के देवर जौन बा अपना ही पत्नी के, मतलब कि यहाँ के अपन सिस्टर के मार देले बा। देखिए कि 2 गो बच्चा अनाथ हो गए सन, सामने 2 गो बच्चा बड़ा सन, एगो बेटा एगो बेटी है। बेटी बिया जौन बैठल बिया गोदी में, ये बड़ बेटी बिया, वो छोट बेटा बा, और 2 गो बच्चा सबके रहते हुए पति अपना पत्नी के मार देले बा। देख सकता नहीं कि समाज कहाँ जाता। जहर खिया के कैले बड़ा सन। हाँ, जहर खिया के कैसे खुदे फोन कैला सन कि तहार बहिन जहर खा के मर गइल बड़ी, कि मुआ देले बा केहू, का भइल बा, जल्दी से आवल लोगिन पोस्टमार्टम करावला के बाद। अब तो विधवा रहुआ हो गई, और बहन और जौन बाकी एगो बहन रही हो भी मर गई, और 2 गो लड़का अनाथ हो गए। हाँ, हो गइल सन कि माई ना मिली मेहरारू 1000 गो मिली। एकर मतलब ये नु बाकी माई ना मिली मेहरारू के छोड़ा चल मुआवत चल मेहरारू तो मिलत जाइए सन, दोसर बियाह हो जाइए। एकर मतलब ये नु निकलता। बिल्कुल। हाँ, तो उनकर माई ये सिखावत रही। अगर माई नीमर रहती तो 3 गो पतो बाड़ी सन, तीनों सन के बुला के अपना लगे रखती। हम अपना बहन के कहनी तबियत खराब रहे तो पापा जी से कहनी कि पापा जी अनुआ को बुला दी घर में, तबियत खराब है, हम दिन के 2 बहन रहम सन। तो कहता नहीं का कहलू हम अथी मुआला के बादे ही जाई, जियता कबो नहीं खा सकत। अब मुआला के बाद सही बॉडी ओकर पहुंच गई खानपुर में। तो गलत मानसिकता बा तो जान लेबे के केकर हक बाटे। घर से निकाल दे तू मत राख।